ए बाबू हाँ जाते हैं जब फिल्म देखे बा बैगन चलिए तू अपने चाचा से मत कहिए हे तो के मिठाई खिया जा फिल्म देखे चलता नहीं जा तो कहिए मत अपना पापा से अपना चाचा से कि हमनी के अम्मा फिल्म देखा जाता रही सो ठीक बा वो पूछी ले तो कह दिए जाता है बाजार मार्केट करे बिना बर्गर से हाँ। खिजाऊ जा खिया जा ठीक बा खूब खियाव जा हां हाँ कब नहीं ना कहिए मत अपन महतारी के लाज रखल जाला हमरा के खिया दिया जा बर्गर चाउमीन त हम पापा से कोई दे तनी नहीं पिटवाई है अपने चाचा से मत कहियो ठीक बा जौन तू कहबू तो तक किन के दे जौन कहबू तौन किनिम जा ठीक बा ना सब चीज कीन के ले आब जा खियाब जा पियाब जा ठीक ना कहाँ जाता हूँ कहाँ जाता नहीं जा मार्केटे जाता नहीं जा कौन समय है मार्केट गईले के तनी के समय नहीं अच्छा तारा कहाँ जाता है बिना मतलब के घरे जब नहीं खाए आदमी तो कैसे अपने मन निकल के मार्केट अरे कर सुन चल ले जाता रौरा जब ओठ लाली लाली बिंदी टिकुली काना में का नाका में का झूलनी झुमका नाई किन के ले दे ई बताओ कि हम आवत रहनी हो जैती चाहे चलतू संग है तो सर सामान किना जाइत ये अकेले है जन में कि बार मार्केट गईले से का मतलब बा ए तो जात रही तू नहीं हो गए बड़ू जाता भी मार्केट पर है सब सामान तक के मिलते बा तू मार्केट करे का करे जाता है सामान मिला का जानते नहीं मक्का नहीं के मिलो हां लक्ष्मी के लिपस्टिक हमरा नहीं थे हां तो सब कीन के जब आ जाई तो के मत जा तू लक्ष्मी के लिपस्टिक हमरा खत्म हो गइल तू नहीं तेरे हो गए बड़े बिना मतलब जाता रही हो तो कहत ये दीदी चली रहू किन ले आई ए अपना मेहरारू का काहे जानता नहीं हम बोला के लेते रे मेहरारू के रे तो पीरी कर बने अपने मेहरारू के बात बतिया अपन ए हने सुना जा सब बात छोड़ा जा चला जा घरे आ तहनी के जोन जोन घटल बा सब एगो लिस्ट बना के दे दिया जा आ मार्केट से लिया के तहनी के सब पहुंचा दल जाई हां हमनी के मार्केट जाब जा ई कार नहीं के मार्केटे नहीं के जाए के चला जा घरे मार्केट में कीन के घरे आ मार्केट में जाके इज्जतिया जोनो बेचल बा सब माटी में मिले जगह हां घरे घर है ठीक बा हमनी घरे चलम जान का करबू ने कर जाके चलो घरे आराम से जोन भी तक के जरूरत बा हम ले आके पूरा कर देब हमरा और बात माने में घर चल जाए ठीक बाकी हमरा के पियर साड़ी पियर चूड़ी साया ब्लाउज सेटे साड़ी जितना मतलब लागेला साड़ी सेटे खरीद के आन दे काहे से कि नवरातन चढ़ गल भी है ना हमनी के नवरातन मेला जाए के बा ठीक बा एगो लिस्ट बना दी हो हां ठीक जोन जोन चाहिए तो हम ले आ देब खरीद के ठीक बा जा दी बाकी का चाहिए हम लोग चाहिए पहले साड़ी और ब्लाउज पेटीकोट पूरा सेट ऊपर के चाहिए ठीक बा तरीके सब सामान मिल जाई तरीके घरे जाता ठीक बा हमनी के जाता नहीं जा हां ठीक बा जा चलो जा घरे जा ए दीदी हां बड़ हमनी के मारदा 76 बाड़ा सो अरे सही कहतनी बहुत 76 बा बताई कैसे जान गेल हमनी खेत गए रहले हसो आ काहे ना कैसे जान गए हसो कि फिल्म देखा जातड़ी सो पीछे पीछे गाड़ी के चली अइले हसो इतना बात सही कहतनी दीदी बड़ी बेकार हमनी बड़ी मर्द जान कमीना मर्द बाड़ा सो चल के बड़ा कमीना बाड़ा सो का कइल जाई करम फूट गेल बकनी से बियाह क